जॾहिं कर थियाम साझा सुपेरियन से तॾहिं कर तिर जेतिरो वेल न विसरियाम अंदर रूह रहियाम सजण ओताकू करे। सजणो सती सरकार जो ही सुर बरवे जो बैत जंहिंमें पाण अंदर में ओताकू करे वेहण जी ॻाल्हि कई अथनि। इन करे जो ओताकू सिंध जी तहज़ीब ऐं सभिनी जो गॾियल विरसो रहियूं आहिनि सदियनि खां, जिते सदाई गॾिजी वेहण जो रवाजु हो ऐं अॼु बि आहे कंहिं हद ताईं। जिते रूह रिहाणियूं थींदियूं हुयूं उहे ओताकू दिलियुनि जे कुदरतनि खे धोई साफ़ करण जा आस्थाना ऐं ओतारा हुआ ऐं अॼु बि आहे। हिकु पल बि मोहबत खां गफ़लत ॼण कुफर आहे। साझा ई सभु कुझु आहे। एको ॿधी इतिहाद पैदा करणु ऐं होश उभारण जो इहो जेको होश उभारण जो हिकु फ़लसफ़ो आहे। जे साझा न आहे त सभई नज़रिया बेमाना थी था वञनि। हिकु भाकुर जी साझा इंसान जे जाग जो नियापो आहे। इहे ओताकू जॾहिं खां घटियूं आहिनि तॾहिं खां ॿियाईअ खे निसरण जो मौक़ो मिलियो आहे। पर रूहनि ऐं दिलियुनि जे ओताकनि में तरसियल महबूब का बि दौलत न आहिनि घुरंदा। बसि लतीफ़ चवाणी इहो चवंदा आहिनि त अखियुनि जा आगम मूं तां लाह मसुपरी करे मलार जीअं मींहं जीअं वसी लाह वहम तो ॾिठे मूं ग़म ॾींहंनि जा दूर थिया। सॼो ग़म को नफ़्सियातदान डॉक्टर बि सवलाई सां इंसान जे अंदर मां छॾे कढी नथो सघे। पर इहो कमु मोहबत मिंटनि ऐं सेकंडनि में बि करे सघे थी।